वालेकुम दोस्तों, हिन वक़्तु मौजूदु आहियां सुल्तान होटल ते जेका बी सेक्शन टंडवाला जे पासे में आहे। हाजी वहीद रिंद हलाए पियो हिन होटल खे। अदा गफ़ार मंगरे जी होटल आहे। हिते हिन वक़्तु मूंसां मौजूदु आहे चाचो रमज़ान ख़ुश्क, जेको वीचारो ग़रीब माण्हू आहे ऐं वीचारो मिड़े वटि वापार करे गुज़र सफ़र कंदो आहे। हिन चाचे सां टे चारि ॾींहं या अॻी ख़मीस वारी पीढ़ी में हितां को माण्हू चाचे सां फ्रॉड करे चाचे खे को अहिड़ी नशे वारी गोरी दवा खाराए चाचे खां पैसा कढी वियो आहे। अचो त पाण चाचे खां इन मामले जा चाचे खां तफ़सील वठूं त चाचो छा थो ॿुधाए। अस्सलाम वालेकुम चाचा। चाचा कहिड़े हाल आहिनि? ख़ुशि हो? ज़ोर ख़ैर। चाचा पहिरीं पंहिंजो तारुफ़ कराए। हा हा मां बि आवां में कागज़ अगस्त ॾे हिक में कागज़ तूं गरीब पियो ॾिसजी हा यार हलिया हलिया इहा असांजे करे वॾो ऑफिसर आहे हुनजी थी ऑपरेशन। हा यार हलिया तोखे 2 रुपया उहो विढ़ाए थो ॾियां। हा उते वठी वियो, उते विहारे मूंखे चयां उते वेह, वरी 2 ॼणा बोतलूं पीअंदे आया। हा मूंखे अॼु बोतल पियारी ॿिया बबरा उठंदा गॾु हुजनि या परते हुजनि। हा वेझा कोन हुया ओॾी महिल। हा वरी हीअं करे या पोइ जी भॻो न हा मूंखे का ख़बर कोन पई। पोइ राति हिन ते 8 बजे खां ॿिया माण्हू या उहे ई माण्हू खे मूं ॿुधायो हिते वेठल आहियां, हिते छॾे विया, ॿी का ख़बर। अच्छा इहो तव्हां बोतल पीती हुननि जी? थोरी पीती हुआ। अच्छा उन खां पोइ तोखे 10-15 मिंट खां पोइ जी काई ख़बर कोन्हे? अच्छा तव्हां वटि पैसा घणा हुआ? पैसा हुआ 35,000। 35,000। मूं ॿुधो आहे त पहिरीं तोखे हितां मक्सी पार्क तां मोटरसाइकिल ते खयो हुअईं, हितां तोखे 3500 या पीढ़ी खां हा तूं त वापसि वरी तोखे हिते ई मिलियो? उते मिलियो पोस्टर बि ईंदा आहिनि। हा हा कीरा शाख वटि हिते अची वरी पोइ हिते वापसि पोइ वरी पोइ हलियो आहे वापसि। अच्छा हा पोइ न तोखे पहिरीं कहिड़ी तोखे चई त हल त पैसा पिया विराइजनि? त आया सुबुह जे गस में मूंखे ॿुधाई। हा मोटरसाइकिल गॾु थींदी आहे? मोटरसाइकिल ते गॾु तोखे खयईं पहिरीं? हा खई। और तोखे हथु ॾिनई या तोखे पाणे खयईं? पाणे खई आयो पहिरियों। हा जो आऊं बि पिया मूंखे मक्सी पार्क में वञी मुंहिंजो आऊं हलां थो हा ईअं करे खणी आयो। अच्छा पोइ किथे तोसां इहो सीन कयईं? इन कोस्टर नार स्टॉप ते? न इहो कयो राशिदाबाद वरी एॾे ई तोखे खणी वियो? पोइ तो चईसि कोन हेॾे मूंखे केॾे खयो हली? उते सामान उते पियो आहे। हा सामान उते आहे, साबु उते आहे। हा उते त हलो। अच्छा वरी कूड़ो पियो ॻाल्हाए ॿियनि सां पियो ॻाल्हाए बसि चाचो हिकिड़ो आहे वठियो पियो अचां। हा ईअं। अच्छा हा पोइ माना तव्हांखे घणनि कंहिं खयो, किथां खयो? पोइ मूंखे का ख़बर ई कोन्हे। न पोइ तोखे होश केॾी महिल आयो? मूंखे आयो सुबुह जो राति खां बि पोइ। न पोइ तूं हिते घर हिते छॾे विया मूंखे। हिते पोइ को माण्हू अहिड़ा तुंहिंजा सुञाणू हुआ जेके तोखे? घर जी घटी ते छॾियो हिते रहूं था न हेठि। हा हिते छोकिरा पंहिंजा हुननि ॾिठो हुयो। अच्छा हुते तोखे ॾिठो पोइ उहे खणी आया तोखे? पोइ तोखे होश आयो ॿिए ॾींहुं सुबुह जो? हा अच्छा अला बाबा हाणे इहा बि ॾिसो पिया हालत। इहो कॾहिं जो वाक़ियो आहे? हीअ ख़मीस का हीअ टियों ॾींहं वारी ख़मीस? हा अच्छा माना पोइ कल्ह बि सॼो ॾींहुं तूं टुन लॻो पियो में नशनि में? अॼु वञी को होश आयो आहे। अच्छा हा हल पोइ इहो भला तूं उन माण्हू खे ॾिसी त सुञाणे बि दे? पक? पक पक। तुंहिंजे खीसे में चइनी रुपयो बि कोन? न न ॿियो छा हुई पैसनि खां अलावा? ॿियो कुझु कोन्हे। कुझु ई कोन हो? अब दोस्तो ॾिसो विया हीअ चाचे रमज़ान ख़ुश्क खे ठग कीअं माना चयो त बाबा असांजा ऑफिसर ठीकु कोन्हे ऐं उहो ख़ुदा करण ख़ैरात जा पैसा ऐं ज़कातिया जा छा पियो विरहाए। इन बहाने चाचे खे वठी चाचे खे बोतल पीआरे ऐं उन बोतल में नशो विझी चाचे खे पीआरे ऐं चाचे सां हेॾो फराड करे वियो आहे। ऐं फराडनि जे रोज़ानी फराड करण जा नवां नवां तरीक़ा तव्हां ॿुधो पिया। अॼु ई तव्हां हिकिड़ो नओं तरीक़ो बि ॿुधो जंहिंमें चाचे वीचारे खे बोतल पीआरे वरी राशिदाबाद हितां टंडोला हैदराबाद रोड ते राशिदाबाद स्टॉप आहे। चाचे खे चई उते विराइजे पियो माल, तूं उते हल। उते ओसिताईं चाचो वियो तेसिताईं चाचे खे हिन जेको बोतल पीआरी आहे त उन में चाचे जा होश हवास गुम थी विया आहिनि। उते चाचे जे खीसे मां पैसा कढी उन्हनि खे पैसा मिठा हुआ ऐं इंसानी ज़िंदगी हिकिड़ी जेकॾहिं वञे हली आहे त हिननि खे कुझु कोन्हे। हिननि खे 30-35 हज़ार चाचो चयो त मुंहिंजे खीसे मां 35,000 निकिता आहिनि ऐं उहे चाचे खां खणी ऐं ठग विया आहिनि हलिया। हाणे इहे ठगनि जा नवां नवां नित नवां रोज़ानी नवां तरीक़ा पिया ॿुधूं ऐं हीअ बि हिकिड़ो ठगनि जो नओं तरीक़ो आहे। महिरबानी करे जेके असांजा वापारी हज़रात आहिनि या गस हलंदड़ जेके माना चवंदा आहिनि त जेसिताईं लालची
ज़िंदा आहे तेसिताईं ठग बुक कोन भरे। हाणे चाचे खे बि हुननि चाचे बि वटि वापारु कयो पिए, पर चाचे खे बि हुननि लालच ॾिनी त हल तोखे ज़कात ख़ैरात में विराइजे, उहा तोखे ॾींदा। पर चाचे दरवेश बि हुननि जे चकर ते चढ़ी वञो। ऐं हाणे महिरबानी करे हिन वीडियो खे वधि खां वधि शेयर करियो जी दोस्तनि ताईं इहा वीडियो पहुचे त अहिड़नि फ़राडियुनि खे। चाचो चवंदो आहे उन माण्हू खे ॾिसंदुसि त सुञाणंदुसि। सो हीअ वीडियो रखो त जीअं ॿिया बि दोस्त यार ॾिसनि, पोइ माना उन आसिरे ते चाचे खे किथे इहो माण्हू नज़र अची वञे हलियो। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी। चाचा ॿियो छा चवंदव? छा चवंदासीं, हा फुरिजी वेही रहियो। बसि वारा लाड़ींदो बि हाणे माण्हू महिरबानी चाचा, वॾी महिरबानी तव्हांजी, वॾी महिरबानी।